वज़ीर-ए-आज़म इमरान ख़ान कराची जे मसइलनि जे हल लाइ 1100 अरब रुपयनि जे पैकेज जो ऐलान करे छॾियो। इमरान ख़ान चयो आहे त कराची वासियुनि ॾुखियो वक़्तु गुज़ारियो, हाणे संदनि मसइला हल कया वेंदा। फ़ैसिलनि ते अमल दरामद जी निगरानी लाइ कमेटी जोड़े छॾी आहे। कराची में वज़ीर-ए-आज़म इमरान ख़ान जी सदारत हेठि कराची कमेटी जो इजलास थियो, जंहिं में गवर्नर सिंध इमरान इस्माइल, वॾे वज़ीर मुराद अली शाह, वफ़ाक़ी वज़ीर असद उमर, शबली फराज, अमीनुल हक, अली ज़ैदी, सिंध जे सूबाई वज़ीरनि सईद गनी ऐं नासिर शाह शिरकत कई। इजलास में गवर्नर सिंध वज़ीर-ए-आज़म खे कराची में बरसात खां पोइ थियल नुक़सान बाबति ब्रीफिंग ॾिनी, के इलेक्ट्रिक इंतज़ामिया बिजली लोड शेडिंग बाबति ब्रीफिंग ॾिनी। इजलास दौरान वॾे वज़ीर मुराद अली शाह रिलीफ पैकेज में सॼी सिंध खे शामिल करण जो मुतालबो कंदे चयो त बरसातनि सबबि सॼी सिंध में काफ़ी नुक़सान थियो आहे, जंहिं करे रिलीफ पैकेज में सॼी सिंध खे शामिल कयो वञे। इजलास खां पोइ मीडिया खे ब्रीफिंग ॾींदे वज़ीर-ए-आज़म इमरान ख़ान चयो त कराची जे मसइलनि जे हल लाइ वफ़ाक़ ऐं सूबाई हुकूमत गॾियल तौर ते 1100 अरब रुपया ख़र्च कंदी। पैकेज में सिंध हुकूमत बि हिसो विझंदी। पैकेज ज़रिए सेवरेज सिस्टम खे बहितर बणाइण समेत कराची जे ट्रांसपोर्ट ऐं ग्रीन लाइन मंसूबो मुकमल कयो वेंदो। वज़ीर-ए-आज़म इमरान ख़ान चयो त कराची में पाणी जो मसइलो पुराणो आहे, कोशिश करे इन खे जल्द हल कयो वेंदो। इमरान ख़ान चयो त संदनि कोशिश आहे त कराची जा मसइला गॾिजी हल कया वञनि। वज़ीर-ए-आज़म जो चवणु हो त कराची जे माण्हुनि ॾुखियो वक़्तु गुज़ारियो, हाणे उन्हनि जा मसइला हल थींदा। कराची में मुख़्तलिफ़ इदारनि जी हदनि सबबि फ़ैसिलनि ते अमल दरामद में ॾुखियाइयूं पेश ईंदियूं हुयूं। असुल कमु फ़ैसिलनि ते अमल दरामद कराइणु आहे, जंहिंखे हाणे निगरान कमेटी ॾिसंदी।